चंदा, तैं तो मोला छोड़ के चल दे चंदा, पर ये नहीं सोचेस कि मैं तोर बिना कैसे रहूं चंदा। तैं तो बिहाव कर ले चंदा। मोर पति देव, मोर परमेश्वर, मोर प्राणनाथ, कहाँ कोन बिला म घुसरे हस भगवान, मोला एक घा दर्शन दे दे। 15 दिन हो गे बारी ल खन दे, खन दे कहत कहत, मोर इच्छा ल पूरा कर दे मोर पति देव। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले। से साफ घलो होवत नहीं है। ए भैरा, तोर कान म सुनाथे कि नहीं सुनाथे? चेंघउआ घलो नहीं रेंगत हे, तैसे लगथे। अब सुनबे। अड़ही मोर डौकी निचट हावे। अरे, फेर सुबह सुबह चालू हो गे एकरो। आवत हो प्रेम प्यारी, आवत हो वो। मोर दाई ददा ह कहिथे, ससुराल में बने रहिबे बेटी, मोर दाई ह समझाथे अइसने हे, कखरो कन झगड़ा लड़ाई मत करबे अइसे कहिके। अउ इहाँ तो बिना झगड़ा करे बिना कुछ काम तो होबेच नहीं करे। अउ एक झन ह लात के देवता, बात से तो मानबेच नहीं करे, अउ बैठे होही बीड़ी पियत। सुनत हस, तोर कान में ठेठा बोजा हे का? ए बुधारू। ठेठा नहीं बोजा हे वो। जाने, कल रात कन के, का कहिथे, भजिया में सोडा ल ज्यादा डाल दे रहिस का? भजिया में सोडा ज्यादा डाल दे रहिस बोल के बोला, कहाँ डला रहिस हवय? अरे, पेट ह ना गुड़गुड़ गुड़गुड़ लागत हे जाने। त पेट ह गुड़गुड़ गुड़गुड़ करत हवय, त बीड़ी ल काबर फूकत हवच? फक फका फक फका बीड़ी पीथंव। पीथंव ना, त पेट एकदम हल्का हल्का लागथे जाने, मस्त से भर के होथे जाने। एकर सेती बीड़ी भुकुर भुकुर पियत रहिथंव। शरमो नहीं लागे भगवान, एला कैसे कैसे करा देथे। अब भाई ये छोड़ा, टाइल झर जा। कुदरी लाऊ जा, बारी चिक्कन पूरा एकदम खन डार। अभी मन नहीं करत सुसुम बारी उरी खने के। मन वन करत बोल के मत बोल, समझ गया? 15 दिन हो गया तोला बोलत। मार एकदम पता नहीं कौन कोट म जाके घुसरे रहिथे, मार ऐसे ऐसे फूकत रहिथे। धर जा, बहुत हो गया, धर ना। बेरा हो गे हवय वो, काली सुब्बा ल खन दुहूं गऊ, ईमान से खन दुहूं गऊ बही। ईमान से नहीं समझे त कहिथस बस। तोर कसम गऊ कुसुम। हाँ, मोर कसम से मत खा, समझ गेच। 200 रुपया लेके बाजार भेजथंव, एकदम चीखे जैसे साग भाजी लाथस। कितना मस्त सोचत हवं कि मस्त बारी में लगाहूं रे साग भाजी, एक एक मस्त आइटम। सेविन होही बुधारू, सेविन होही। एल जा कुदारी ल धर अउ चल चिक्कन पूरा ना चारों मुड़ा ले एकदम पूरा खन डालबे, एकदम कालिच्चे लगाहूं साग भाजी। आ मैं तोल बतात हंव। ए मोर संगवारी, झन छूटे। ए जितना दिखत ना, सब ले एकदम पूरा चिक्कन खनिच डालबे, एक ठन भी नहीं बचाबे। हवो, मैं पूरा खन डरहूं अउ लग जही। हाँ, तहर उखान उखान के अपन सब मइके पहुंचाबे। काबर नहीं भेजवाहूं? अउ तैं उहां लाथस का एकदम चल चल ले धर के, तब तो नहीं कहा तोर मइके वाले मन देथे ऐसे कहिके। एक ना एक ठो भी जगह नहीं बचना चाहिए। धनिया, मिर्चा, टमाटर सब चीज लगाहूं, पैसा बाची बुधारू, तैं समझत नहीं। ले खन के रख दे, मैं अंदर बैठा के आत हूं, ठीक है? अरे हाँ वो माता, हाँ, हाँ। यार, पैसा बचावत हे भाई। का सुग्घर ला पैसा बांचत हे भाई। रोज रोज महंगा महंगा साग भाजी लात हे, तेल ह नहीं दिखत हवय। साग भाजी लगा का दुख ला बतावे रे बुधारू। सुग्घर से लातिस बीजा ला सींच देतिस, तेला अउ खन, अउ खन किथे, ढिंढा ल फोड़े ल किथे। वाह, का बताओं मैं। बढ़िया केहेंव, 200 के साग भाजी लात हो, तेला 500 के साग भाजी ला दहूं वो, पर नहीं बोल। आई, बेंदरा के मारे बांचे नहीं। खने हे कि नहीं खने हवय? देखे ल पड़ी नहीं, फिर बैठ जा होही, भगवान जाने का करत रही। थकासी लाग गे। जात हूं मही हा ए, कहाँ कहाँ डौकी हे ना, बारी खनवा ल भिड़ा दिस, एकदम थरथरासी लागत हे। हाँ, थोकन डायलॉग मार लेथंव, वइसे म ना एनर्जी आही। सिर्फ मया करे ल जानथंव। दादा, मया करे ल जानथस? मैं जान रहे, मतलब तैं मोर सौतन लाबे। अम्मा, दादा, मैं लूट गया, मैं बर्बाद हो गया। मैं तोर कारण अपन घर दुआर ला छोड़ के आए हूं, अपन दाई ददा ला। अउ तैं मोर सौतन लाहूं कहत हस। अरे कुसुम, अरे छोड़। मोर एक्टिंग कैसे लागिस बता तो है? एकदम मस्त परफेक्ट गिस ना है? एक्टिंग करत रहे? तनी पोरी एक्टिंग करत रहे मैं, हाँ, एकदम परफेक्ट गिस ना। वो डायरेक्टर सर मेर जाहूं ना, एक के पैंत में सेलेक्ट कर लिही जाने। तो हाँ, जाने, अभी तोर एक्टिंग के चक्कर में ना मोर प्राण निकल जाही। खनई छोड़ के बारी के ना एक्टिंग में तो हीरो बने के शौक हे तोला। अब चल चुपचाप खन ना, मैं तो इच कना बैठे बैठे देखूं। भारी हीरो बनत हवे, बना तो सलमान खान। अब खन चुपचाप, हमें लोग टरो नहीं देख लेबे। वाह रे भारत। बैठे देखूं। अच्छा खा ना, धोती बल्ला। अरे खा ना तो, चिल्लात काबर हस? अब खा ना, मोर मुंह ल काबर देखत हस? खा, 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 धोती बल्ला। सेखी मारत हवय। मजा आइस ना, ना, मजा आइस ना। अब्बड़ मजा आइस, अइसने झूठ झूठ बोल बोल के खेलबो। बोली। भागा, भागा, भागा। ए टूरा के आँखी कान ह फूट गे हे का, झपावत हेवय। तुंहरे सेती तो झपात, तोही मन कहे हो झपा जाए बने कहिके, तभे झपावत हे। हमन का कहिबो, झपा जाए कहे हो तो। जलन के मारे कहिस होही, जलनहीन मन जलन खोटकी ताय एकदम, हर दिन के रोज के। आ, ऊ, ए दाई, ए दाई, आ, ए दाई, आ, अम्मा, बाबू। अरे माँ कसम, दादा रे दादा। आ, दादा। ये सारा साइकिल के ना, ये नावा कपड़ा वो गंदा होगे, अउ ये टूटा साइकिल। तोर कारण आज एक घा बचे अउ दूसर बार पैरा म झपा गेंव। अगर पैरा नहीं रहितिस ना, ना जाने कखरो मन के ऊपर झपा जा रहितेंव। सारे साइकिल हे ना, कबाड़ी म बेचे पड़ही सारा। भाग कोती। बुधारू भैया। खेत बहरा के पार, आवे नरवा के करार। मैं राखे ले जाहूँ गा, राहेर तिवरा राखे ले जाहूँ। ए, बुधारू! ए! का होगे रे? का होगे झन पूछ, तोर खेत म हार्वेस्टर आके पूरा धान ल रौंद दिस। ए दादा बुधारू, अब मोर हरानी हार के का होही? ते बोले रहते धान बेच के लूहूं अइसे। अरे तोर हार के पड़े हे। ए परदेसी न बार बार के कहे रहे हंव, हई कि धान पान लुवा लिही, ओकर बाद अपन खेत म हार्वेस्टर ल लेगबे कहिके। आज ते परदेसी ल छोड़ंव नहीं रे। एक बात बता, ते परदेसी मेर जाके का करबे? हैं? का करहां जाके, अई बदला लेहूं, का करहां जाके? हाँ, उखरे खेत म आ रिहिसे हार्वेस्टर परदेसी के माँ, तो परदेसी ह हार्वेस्टर वाला ला आ, आ, अइसे करके बुलात रिहिसे, त परदेसी के गोड़े म रेंग दिस हार्वेस्टर ह। बने होइसे जा, अउ ओकर गोड़, दुन्नो गोड़ एकदम पटपटाक नहीं टूट जातिस। वो तो होना ही रिहिस ना, है। मोर बर तक तपत रिहिस ओ ह, है। बोले रहे हंव, खेत म हार्वेस्टर लेगबे, त महूं ल बता देबे, महूं लुवाहां करके। अई, बताइस नहीं, अतना जलन हे, मैं देखे हंव ना, जलन नहीं, तैं भारी होशियारी मारे हवस, बोले हंव तोला, चल ना, लू देथन, लू देथन, हाँ, त अकेला दूनो झन हार्वेस्टर म लेवाहूं, लेवाहूं, अइसे ही। अरे, त बनिहार मिलत कि नहीं मिलत, ले बता, कतना खोजन बनिहार मिलत नहीं। एक बात बता, मंगलू, सुन ना, मोर बर बनिहार खोज देबे यार, दू चार झन यार। अरे बुधारू भैया, तैं टेंशन मत ले, मैं हंव ना, जतना झन बोलबे, ओतना झन बनिहार लानहूं मैं। बिल्कुल खोज के रखबे, ठीक हे? अउ मोर खोजे के साथ तुहू मन खोजहा भाई। अब मोर भरोसा म मत रहिहा तुमन। हाँ, हमू मन खोजबो रे। टेंशन काबर लेथस, मैं खोजहूं ना, तो खोजे जाबे ना, मोला बुलाबे। अरे महूं खोजहूं, तहू मन खोजहा। हाँ। त बनिहार अच्छा मिल जाही बोलत हंव। काली जोर हमन खेत जाबो, अउ बनिहार खोज के लाही, अउ दू चार झन अउ रहिस ना पहिली। आबे मंगलू मोर खेत म, लुए बर। मैं लुए हां, लेकिन लुवंव नहीं भाई, बतात हंव मैं। का करबे त तैं ह? मोला लुवई मजा नहीं आय भाई बुधारू। अभी ले सीखबे तभे त आगे चल के लुए सीख जबे रे, आगे चल के काम आही। अरे, हमला वइसने काम नहीं। चल, ठीक हे, तैं सुबह जल्दी जाबे, तो बनिहार दू चार झन खोज के लेके आबे। ठीक हे? हाँ, हाँ, चल, हमन जाबो। ठीक हे? ले, ठीक हे, मैं जात हंव बुधारू। दे ना रे, एला कहाँ लेके जाबे? गलती हो गे। हाँ, हाँ, ले जात हंव। हाँ, हाँ, हाँ। आज तो आत हे, हाँ। आ रे टूरा रेमटा आत हे, हाँ। आ रे टूरा रेमटा, तोला बतात हंव, तोर मुँहेच ला दहां। ओ दे, आ रे टूरा, चला। चल। का तुम्हला? मैं का करे? मैं तो कुछु नहीं करे हंव। सही हे, सही हे। रेताय हंव का तुम्हला? ए, रुक, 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 रुक। सुना, सुना मोर बात ला। ठीक। जली को आग कहथे। का कहिथे? आग कहिथे। हाँ, आग कहिथे। अउ बुझी को राख कहिथे। राख कहिथे। अरे बढ़िया बोला ना, राख कहिथे। राख कहिथे। अउ आगे का बोलथे पता हे तुमन ला? आगे मैं नहीं जानत। चंदा, तैं तो मोला छोड़ के चल दे चंदा, पर ये नहीं सोचेस कि मैं तोर बिना कैसे रहिहूँ चंदा। तैं तो बिहाव कर ले चंदा, पर अतना तोला पता नहीं रहिस चंदा कि मैं तोर बिना जी पाहाँ कि नहीं। ये आस म जियत हों चंदा कि तैं लहुट के जरूर आबे चंदा, एक दिन न एक दिन लहुट के जरूर आबे चंदा। चंदा, मैं जानत रहेंव तैं कभू नहीं सुधरस। कोन फिर चंदा आगे भगवान, पता नहीं कोन का का। अब ना बहुत हो गे तोर नौटंकी, समझ गे? अब तो मैं एक कनी भी तोर घर में नहीं रुकंव। पहली बार रानी आइस, मैं तोर बिना नहीं रह सकंव रानी, ऐसे कहिके। अब तो ना मैं एक कनी भी नहीं रहूं, मैं जात हूं अपन मइके जाहूं अब। अरे कुसुम, कुसुम। तो का कुसुम, कुसुम? अरे पगली, एक्टिंग करत रहेंव निपोरी। कैसे लागिस मोर एक्टिंग, बता ते? एकदम मस्त परफेक्ट गिस ना। आई कई एक्टिंग कर, माँ कसम। अगर एक आध झन डायरेक्टर फिर से मोला देख डरही ना, ए दरी पक्का हे गऊ, सेलेक्ट होए बर कोनो ताकत नहीं रह सके कुसुम, गऊ एक बात तो। एक आध दिन ना तोर ये एक्टिंग एक्टिंग के चक्कर में ना मैं यमराज घर सीधा चल दूं। अउ छोड़ भाई तोर ये एक्टिंग एक्टिंग ला, नहीं मैं सही में अपन मइके चल दूं। एक तो मैं रात भर सूते नहीं हंव। तो मैं ही कहे हंव रात भर मत सूत कहिके। नींदे नहीं पड़त रिहिस त कैसे सुतंव? अरे तो मैं ही कहे हंव भाई झन सूत कहिके। अउ ऐसे तैं काबर सूते नहीं रात भर, एला बता। का बता बुधारू, कहूँ धान ह बेचाही नहीं ना, त मोर रानी हर कैसे लेवाही? अउ का हार्वेस्टर धन का हार्वेस्टर बोलथे, तेन एक तो खेत म रेंग दे हवय। अरे ओहू ल तो महूँ जानत हंव, रेंग दे तेन ला, कैसे करना ले बताओ। काम करना, चल ना, हमन जल्दी जाथन अउ लू देथन बनिहार उनिहार लगा के। अइसन धान ला बेचबो तब तो मोर रानी हार लेवाही ना। वो तैं कहाँ फेर बनिहार के चक्कर में पड़े हच, एक काम करो मैं जाने। चल ना बुधारू, चल ना। अरे वो काली जो है तो परसुल के है, वो बनिहार खोज दिही। अउ का टेंशन लेथस? खोज दिही ना, चल अब टाइम पास मत कर, समझे? चल हमन बाली वाली ला छोल ओल के रखबो, लीप बहार के, अइसन धान वही में रखबो। अब चल, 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 टाइम पास मत कर। अस्कट लगथे। चल ना। अरे सुन तो। का होगे? मैं का कहत हूँ जाने भाई, ये कहाँ एक धान पान ला लुवान देवो, ओकर बाद ना छोलबो चालबो अभी ना। हाँ, हाँ, तोर भरोसा में रहिहा ना, कुछ नहीं होई। चल बोले ना, चल। अरे।